असलियत में जो विद्वानता से देखते हैं ना, विद्वानता की नजर कुछ और होती है और मूढ़ की नजर कुछ और होती है। मूढ़ नै तो ज्यूकर सामण के अंधे नै सारा हरा हरा दिख्या करै ना, न्यू सब क्यों मिथ्या दिखता है। और विद्वान लोग जो सै ना, मिथ्या को भी सत्य मान लेते हैं, है भी सत्य, क्योंकि मिथ्या कुछ भी नहीं है। मिथ्या तो इसका अपना भरम है। सब परमात्मा है, परमात्मा है, सब परमात्मा का खेल है, सब कुछ सत्य सत्य है। पंडित जी ने बहुत गजब की बातें बता रखी है, एक एक बात। जी। जब ज्ञान के निशाने लागे, पुण्य नहीं पाप किया, और मान ना गुमान, दुख सुख सम जान लिया। बराबर। और बिना खाए पिए जिए ते इस जीव को आराम है। जी। बहुत, ये सबकी समझ में ना आवे, क्योंकि बातें इसी सै, ये बहुत ऊंच कोटि के ज्ञान की बात, जी। सबके पहुंच से बाहर की बात। जब मैं नाड़, तो पंडित जी ने जो सै ना पूर्णमल में एक कर्म का चपेड़ा जो सै इतना भयानक है, उसको कोई समझना कोई आसान नहीं, क्योंकि गीता में भी भगवान ने अर्जुन को ये समझा रखा है कि हे अर्जुन, कर्म की गति बड़ी गहन है, बहुत गहरी है, जी। उसको समझना कोई आसान नहीं है। तो आड़ै पंडित जी जो इस कविता में न्यू बतावे है कि भाई, कर्म गति का के बेरा, कद उल्टी आण पड़े घर के, और मात पिता और मौसी ने मैं चाल्या राम राम करके। मेरे ऊपर उस ईश्वर की किसी निगाह कठोर हुई माता, जन्म लिया भौरे में पिटक्या, बिपता घोर हुई माता, और मेरे मरण की मेरी मौसी के हाथ में डोर हुई माता। देखो कर्म की गति, यानी माँ मौसी बराबर की हों। जी। लेकिन ये भगवान का खेल था, अगर यो खेल पूर्ण के साथ भगवान ना करते तो ना तो पूर्ण राजा का लड़का था, उसे ऐश उमरी में फंस के न और उड़ै ही घुल जाता। जी। आज भी जो सै ना उसके लोग गुण गाते हैं और उसकी कथाएं गाते हैं और महात्मा उसका नाम जपते हैं और उदाहरण देते हैं उसके नाम का, भाई पूर्ण ने क्या किया। इसी प्रकार से जो सै ना भगवान ने नूना दे के हृदय में, अंतःकरण में व्याप करके और उससे जो सै ना यो कर्म करवाया। जी। और पूर्ण को इस संसार में ख्यातिमान बना दिया। यानी जब तक पृथ्वी और आकाश रहेगा, पूर्णमल का नाम रहेगा। बिल्कुल ठीक। मेरे मरण की मेरी मौसी के हाथ में डोर हुई माता, और तनै चूची तक भी प्याई कोन्या, जण के चोर हुई माता। कदे गोदी तक खिलाया कोन्या, और लाड करया ना जी भर के। मात पिता और मौसी ने मैं चाल्या राम राम करके। जी। तो पहली कली में पंडित जी ने, देखो भाई, कर्म था, वो सांग करया करते, यूं तमाशा था, और लोगों को यूं दिखाया भी करते, भाई, मैं खिस्सा सुनाऊं हूँ और यो नाटक करूँ हूँ। लेकिन असलियत यह थी कि जो बताया करते ना, वो खोल करके बताया करते। इस साधारण सी कविता में भी कर्म की गति का कितना गहरा वृत्तांत है, पहली एक कली में कितना खोल करके बताया। जी। कि मेरे ऊपर उस ईश्वर की किसी निगाह कठोर हुई माता, और जन्म लिया भौरे में पिटक्या, बिपता घोर हुई माता, और मेरे मरण की मेरी मौसी के हाथ में डोर हुई माता, तनै चुच्ची तक भी प्याई कोन्या, बण के चोर हुई माता। जण के चोर। जण के चोर होई माता। अर कदे गोदी तक भी नहीं खिलाया, अर लाड करया ना जी भर के। और फिर दूसरी कली में यूं बताया कि कर्म क्या कर सकता है। जी। नहीं तो देख, पंडित जी ने समझावण में घाट नहीं घाली, एक एक बात बहुत समझा कर बता रखी। पिता होया पाप के बस में, धर्म और कर्म पिछाण्या ना। जी। एक बेटा था पूर्णमल, और तेरे कोई न्याणा ना, और म्हारे नाम का इस धरती पे रह्या ही पाणी दाणा ना, और बिना औलादा जागा पिता, तने दूध और पाणी छाण्या ना। एक बांझ बीर के कहणे तै तने ताला भेड़ दिया घर के, और मात पिता और मौसी ने मैं चाल्या राम राम करके। जी। यानी इस कली में यूं बता दिया कि दो राणी सलेभान कर एक बेटा, और कोई संतान नहीं, फिर भी भावी परमात्मा की इच्छा, परमात्मा की माया के द्वारा इतना जो सै ना आकर्षण कर लिया, इतना राणी के बंधन में आ गया राजा कि वजीर भी कहे, राणी, बड्डी राणी भी कहे, और भी शहर के वजीर वगैरह सब कहें, जी। और पब्लिक भी कहे कि पूर्णमल निर्दोष है, पूर्णमल निर्दोष है, लेकिन फिर भी किसी की सुनाई नहीं करी। क्यों? कि परमात्मा ने पूर्णमल को कहाँ बैठाणा था। जी। इस संसार में जणाने के लिए कुछ न कुछ मेहनत करनी पड़ती है। बिल्कुल। नहीं तो कोई किसी को नहीं जानता, सब आते और चले जाते हैं भाई। सब अपने बालक बनाओ और भाई धंधा पीटो और बेईमाना, झूठ, कपट, छल, बेईमाना करते रहो और यूं ही शरीर पशुओं की तरह चला जाएगा। हाँ। कुछ फायदा नहीं होगा, कुछ आमद नहीं होगा। और फिर तीसरी कली में क्या बताता है पंडित जी, बहुत यानी सोचण समझण की बात है। मौसी री तने पाथर गेरे, मेरी नैया तिरती में, जी। और वो ईश्वर तेरा भला करे मौसी, मेरी उधर अरदास कुदरती में, और एक तुलसी की माला ले ले, तू डाब बिछा ले धरती में। पंडित जी ने न्यू बता दिया, देख भाई, अगर संसार में अपना नाम चाहता है तो यो संसार के चपेड़े छोड़ करके और भगवान का भजन कर, भगवान की शरण ग्रहण कर, परमात्मा ही तेरा कल्याण करेगा। मौसी री तने पाथर गेरे, मेरी नैया तिरती में, और वो ईश्वर तेरा भला करे मौसी, मेरी अरदास कुदरती में, और एक तुलसी की माला ले ले, तू डाब बिछा ले धरती में। देखे, एक दिन तने भी जाना पड़ेगा उस धर्मराज की भरती में। पंडित जी ने खोल के बतावण में कमी नहीं रख रखी। हम विचार करें, आंख मीच के बैठे नहीं, बस आड़े आण करके विचार करें कि एक दिन धर्मराज के पेश तो होना ही पड़ेगा। एक दिन तने भी जाना होगा उस धर्मराज की भरती में, और फिर करनी के दंड पड़े भुगतने, जिस दिन जागी सच्चे हर के, और मात पिता और मौसी ने मैं चाल्या राम राम करके। जी। और चौथी कली में पंडित जी न्यू बताता है, भाई, बतावण में घाट नहीं घाली, पर वह म्हारे कैसा बहरा और वह म्हारे कैसा मंदबुद्धि, मेरे ख्याल में शायद कोई। गुरु मान सिंह, इन कर्मा की लिखी हुई के टळ्या करे। जी। ऐसा है ना? जी। गुरु मान सिंह, इन कर्मा की लिखी हुई के टळ्या करे, अर बात पाप की सुण के मौसी, देखे लख्मीचंद भी जळ्या करै। Our new तै मैं भी जाण गया, तू नाश करण की सलाह करै। अर मरता मरता कह चाल्या, वो ईश्वर तेरा भला करै, वो मालिक तेरा भला करै। जी। अर मैं तै चाल्या स्वर्गपुरी नै, तू रहिए ध्यान हरि में धर के। आड़ै पंडित जी नै उपसंहार में जो सै ना, वो बात बता दी कि देख भाई, हम तो इस संसार को छोड़ के जा रहे हैं, आपणी बात बता दी कि भाई मैं तो जो सै ना कुछ समय के लिए आया था और इब अपने धाम को जाता हूँ, गौलोक में जाऊंगा और वहां से मोक्ष हो जाएगा। जी। लेकिन अगर कल्याण चाहते हो तो भगवान में ध्यान रखो। मैं तै चाल्या स्वर्गपुरी नै, तू रहिए ध्यान हरि में धर के। अर मात पिता और मौसी नै मैं चाल्या राम राम। राम।